वजन तो नहीं खे हमनी के तो और चाहते हैं कि हमनी के पीछे हो जाए कि हमनी के नए बाजार के लोग के जगह मिल जाई ई ना केहू कहे कि रे पीछे हट माने रउआ चाहता नहीं कि माने चल जाई त माने ठीक बा। चाहतन जा नयो बाजार के लोग चाहता कि पीछे लो चल जाओ लोग कि हमनी के दुकान देखी हो। रउआ लो से 3-3 लाख रुपया के एक हक लागी। अब देखी आरोप लगावे के तो केहू कुछ लगाए सही माने हमनी के 3 गो पैसा नहीं खी केहू के देले ना जी ना। एकरा पहले हमरा से 1 साल 1.5 साल पहले दुर्गेशो बाबू आइल रहन कहलन कि तू अपना हाथ तूर के भीतर डूब जालो सबसे फायदा हो बाजार के सारा गाड़ी घोड़ा लोग के आराम हो जाई। आया से थोड़े बार लोग 1980 से लगा होता लोग नया थोड़े लगा 80 से तब 1980 से लगा 45 साल से दुकान लगा नया थोड़े लगा था। अच्छा तो ई बताई तो दिक्कत के करा बा ये वार्ड सदस्य लोग के दिक्कत बाहर के दिक्कत थोड़े बाटा है। अब कहते ये चाहते हैं कि भीतर घुस जाए तो रोडो चाकर हो जाई आराम मिली जी। अच्छा एगो आरोप लगावल जाता कि रउआ लोग भीतरिया जाए खातिर रुपयो देले बा ई सब गलत बात बा। ई सब दम गलत बा। ई जो इंजाम लगावल जाता है गलत लगावल जाता। नमस्कार प्रणाम हम है रवि और रउआ देखा तनी मैच बॉक्स सिवान जिला के ई सुप्रसिद्ध बाजार मैरवा हो। आ मैरवा ए बेरा चर्चा के विषय ये से बा कि हइये राजेंद्र पार्क जौना के कहल जाला कैमरामैन से चाहे हम देखावे के कि हेजा हे पार्क के ऊपर राजेंद्र बाबू के मूर्ति बाटे। आ ई मूर्ति के नीचे यहाँ बाजार एकदम बाजार के बीच सेंटर भइला के चलते यहाँ कुछ दुकान बा। कैमरामैन से चाहे हम देखावे के कि हई भविष्य में हई दुकान रहे लेकिन कोनो कारण बस एकरा के गिर दिहल गई रहे जौना के नतीजा ई बा कि हई जितना यहाँ दुकानदार भाई बालो ये लोग बताओ लो कि 20 से 30 साल से बालो तो ये लोग के बाहर एक तरह से दुकानदारी एजा करे के पड़ता। आ यही के चलते जौन एजा के मैरवा के जे लोग बा बुद्धिजीवी लोग बा जे सत्ता में बा जे संभवतः चेयरमैन बा उ सोचल कि ई दुकानिया पीछे चल जाई तो हेतना रास्ता मिल जाई जैसे है बजौन बाजार बा मैरवा के ई सबसे बड़हन बाजार ह बिचली बाजार नई बाजार ह आई में आवे जाए के रास्ता मिल जाई। वही के चलते हेकरा के हे देवाल के संभवतः थोड़ा सा ऐजा से हटावल गइल बा कि ई दुकान पीछे चल जाओ जैसे ये बाजार में आवे जाए वाला लोग के कष्ट ना होगो। यही सिलसिला में लेके बवाल भइल बा। एगो पक्ष एजा आके एकरा के रोक देले बा। आ ओकर आरोप ई बा कि ई जौन राजेंद्र बाबू के जौन स्थल बा ओकरा साथे छेड़छाड़ कइल गइल बा। आ हई जौन दुकानदार बालो एलो से मोटा रकम वसूल करके आई दुकान देवे के कोशिश कइल जाता। त आई दूध के दूध आ पानी के पानी कह लिया जाए एजा दुकानदार बानी इहे से जानल जाओ कि अच्छा ई बताएं कि हई देवालवा टूट गइल बा रउआ औरी तनिके से पीछे चल जाए तो कोनो गजन बा रुआ वजन तो नहीं खे हमनी के तो और चाहते हैं कि हमनी के पीछे हो जाए कि हमनी के नए बाजार के लोग के जगह मिल जाई ई ना केहू कहे कि रे पीछे हट माने रउआ चाहता नहीं कि माने चल जाई त माने ठीक बा। चाहतन जा नयो बाजार के लोग चाहता कि पीछे लो चल जाओ लोग कि हमनी के दुकान देखी हो। तनी गाड़ी उड़ी जाए खातिर सुविधा हो जाई त दुकानदार गाड़िया जाई तबे नु बेचाई जी। अच्छा ई बताई एगो आरोप लागता कि रउआ लो से 3-3 लाख रुपया के एक हक लागी। अब देखी आरोप लगावे के तो केहू कुछ लगाए जब ई राजेंद्र पार्क बनत रहे तो डॉक्टर बच्चा प्रसाद जी अपना कोष से बनवावत रहे तो वहू बेरा लोग कहे कि डॉक्टर बच्चा प्रसाद जी 1 लाख रुपया लेके सब जना से ले बना बनवाओ तना भीतर ढुकोई वहू बेरा लोग आरोप हाँ। अच्छा ई बताई सही माने हमनी के 3 गो पैसा नहीं खी केहू के देले ना जी ना। एकरा पहले हमरा से 1 साल 1.5 साल पहले दुर्गेशो बाबू आइल रहन कहलन कि तू अपना हाथ तूर के भीतर डूब जालो हमने एमर तो दुर्गेशे बाबू कहलन उहे के तो शायद कंप्लेन कइले बानी तो वहाँ का जने वहाँ से उहे के बताए ओकरा बाद से वहाँ के चुप लगा गई रहनी फिर से बाजार में लोग कंप्लेन करल कुल मिला कर वो चाहता नहीं कि पीछे चल जाए के आराम तो चाहते बनी जा। चलिए नाम बता दिया अमरनाथ प्रसाद अमरनाथ एजा औरी लोग बा। चाचा ये बताई कि अगर हई दुकानवा तनके से पीछे चल जाओ एजा रोड तनी फाका हो जाओ तो माने बाजार खातिर ठीक बा। सबसे फायदा हो बाजार के सारा गाड़ी घोड़ा लोग के आराम हो जाई।
आ ऐसे थोड़े बा लोग 1980 से लगाओ तो लोग नया थोड़े लगाओ 80 से तब 1980 से लगाओ 45 80 से दुकान लगा तो नया थोड़े लगाता। अच्छा तो ई बताई तो दिक्कत के करा बा जा ये वार्ड सदस्य लोग के दिक्कत बा और के दिक्कत थोड़े बाटे। अब ओकरा कुछ मनसा हो मनसा के लेके ओकरा दिक्कत बा। अब अंदर के क्या जानता के जैसे में जे आवेला एकरा के रोके खातिर तो लोग पूछे नहीं लो ना कि वार्ड बाबू का रहुआ का दिक्कत बा। अब ओकरा से का के पूछो लो लोग दुकानदार लोग पूछी हमनी थोड़े पूछो जा दुकानदार लोग पूछे के चाहिए। दुकानदार लोग पूछ तब नाम बता दिया तो मोहन प्रसाद जायसवाल मोहन प्रसाद जैसा रौरो दुकान पे जा दुकान बा कौन हो वो? जी। अच्छा ये चिवड़ा मीठा हाँ चिवरे मीठा के तो दुकान। मैंने का रहुआ चाहता नहीं हमनी के तो ये चाहते हैं कि भीतर घुस जाए तो रोडो चाकर हो जाई। हाँ मानते बरखोर को काम से आराम मिली आराम मिली जी। अच्छा एगो आरोप लगाओ जाता कि रहुआ लोग भीतरिया जाए खातिर रुपयो देले बा। ई सब गलत बात बा। हाँ। ई सब दम गलत बा। ई जो इंजाम लगावल जाता है गलत लगावल जाता है। अच्छा तो को साल से रहो दुकान पे जा इजा तो हमरा बैठे तो हमरा 35-40 साल से कम ना बैठे। 30 साल से उमरिया बानु रहो उम्र 50 हो गइल बा जी। अच्छा नाम बता दी अशोक प्रसाद। अशोक प्रसाद चलिए है जा और बाने। अच्छा ई बाजार मैरवा बाजार बड़ा पुराना बाजार हो आ खास करके ई जो नई बाजार बा एजा में माने सब चीज मिलेला माता बहन भी जाए करेल का चाहत नहीं माने एजा के रोडवा थोड़ा चौड़ा हो जाओ चावड़ा तो बहुत अच्छा रही अच्छा रही बहुत ये बड़ा लोग के तकलीफ बा हाँ कितना तकलीफ लोग हाँ काहे माने तो ई पूछे नहीं लो ना कि का माने का दिक्कत तारा बा क्या पूछो क्या पूछो बताइए ना कि भाई तो बताओ जाइए नहीं हकरा है जा तो दुकान लोग आई जी ये जो लोग आए रहे टूट रहे तो हां हां तभी समझ के अपने में चल गए लेकिन हल्ला गुली करके चल गए हाँ आरोप लागल बा कि एकरा के पूरे खातिर पैसा वैसा लोग ना देले कुछ बा। ना कुछ ना क्यों नहीं ना क्यों पैसे नहीं दिए मन चाहत आने हाँ चमनी जाते हाँ अंदर बता। हाँ लाल बाबू प्रसाद। अच्छा ई बताएं राउर जौन दुकान बा एकरा जस्ट सामने है जा देखत तनी राजेंद्र पार्क बा आ राजेंद्र पार्कवा के जो सामने है जा चिवड़ा मीठा बेच के आ लगभग हमरा बुझाता 2-3 फीट रोड उ लोग कब्जा कर लेल बा 3.5 फीट तो माने एजा के प्रतिनिधि चाहल हो कि देवलवा तूरी के आ ए लोग के पीछे कह दियल जा कि रोडवा चौड़ा हो जाता एमे राउर का मन बा ई तो अति सुंदर बा भैया। सबसे प्रथम बात ई बा कि जे केहू आवेला तो लोग हमरा तो कहेला ए बाबू रोडवा जाम बा तू लोग बोलेला लोग ना हम कहनी भाई हम कहिया इन लोग के बोल जाई कब बोलल जाई एक दिन बोल दीजिए दूसरे रोज झगड़ा तो करल ना जाई। इस मैटर में हमने चेयरमैन साहब को 3 एप्लीकेशन लिखा है। अच्छा एप्लीकेशन भी लिखे है हाँ कि बाबू कृपा कर अगर कोई व्यवस्था हो कोई अस्थायी रूप में उनको घुसा दिया जाए कि रोड चौड़ा हो जाए और बढ़िया तरह से रोड चल जाए। कोई भी कहता है कि बाबू राजेंद्र पार्क पर जाम बा राजेंद्र पार्क पर जाम बा अरे जाम तो सब जगह बा नई बाजार से मतलब नहीं कि जो कहता है राजेंद्र पार्क में रहता है तो एक अस्थायी रूप होगी कि केहू कहे वाला ना रहे कि राजेंद्र पार्क जाम तो बा। महाराज रहुए एप्लीकेशनवा दे के आग लगा दे वो ऊपर सुन तनी केस ओस हो गइल बा वो तो भाई जरा आपत्ति बा उ सुई के सावा करी या सावा के सुई करी हमनी के कोनो आपत्ति नहीं आमने सामने बानी जा तो हमनी के रोड चौड़ा चाहिए और जाम से निजात चाहिए। आ सुन तनी कि वो लोग दुकान 40-45 साल से बाल अरे उससे बेसी से हुई सन हमारे तो दादा परदादा ही दुकान में गल गई न हाँ से उ लोग बाल तब से वो लोग बाल लोग तो एक बेर तनी उहाँ से पूछे नहीं लो ना दुर्गेश बाबू कि रहुआ का दिक्कत बा ये तो बात है दुर्गेश बाबू आके हमसे पूछता तब नु तो हमरा जाने में बा कि चेयरमैन साहब से दुर्गेश बाबू से पटत नहीं के अच्छा वार्ड नंबर 3 के मेंबर है ना वार्ड नंबर 3 में हमनी का मकान हो बा सब कुछ बा अच्छा अच्छा आखिर क्या वजह से बा काहे नहीं कि इसी के कारण दोनों में टकराव में कोई विकास ही नहीं हो रहा। अच्छा उ माने उ दोनों आदमी के आपस में मतभेद बा मतभेद। ए से है जा हाँ ये जो दिक्कत लोग के होता अच्छा, और माने का ते रहुआ दिल से हम का दिल से चाहता? चाहते नहीं लोग घुस जाए रोड चौड़ा हो जाए जाम से निजात पाई गई जा। चलो नाम बता श्रवण कुमार जायसवाल वार्ड नंबर 3 में मकान है हमारा। या को बरिस से दुकानदारी या करतनी हम लोग 40-45 वर्ष से हैं यहाँ पे 40-45 बरिस से। अच्छा एजा के चेयरमैन के ही रहल हो कि थोड़ा सा देवालवा हटा के रोलो 4 फीट पीछे चल जाम लो हई जोन रोड के सामान बा तो 4 फीट पीछे चल जाए तो ओसे रुआ दिक्कत बा कोनो दिक्कत नहीं है। दिक्कत नहीं ना। तब बे में बवाल काहे होता जी अब सोच ली कहाँ बवाल होता। अच्छा ई बताई ये को बात सुने में आइला कि रउआ लोग से दुकान 3-3 लाख रुपया लिया बा सवाले नहीं उठा एको पैसा करना पैसा के ना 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 एक पैसा ना कहीं ना कि मंगले होगा ना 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 डर का ना बात के महाराज सर जो कर जे लेकिन सर ना झुकी सर ना। ना ना ऐसा बात नहीं है। अच्छा कुल मिला के रउआ का चाहता है मैं चाहता हूँ कि हमने शिफ्ट हो जाएगा माने पीछे चल जाए बस।
एगो तनी घाम आ बरखों से राहत मिली आ जगह भी हो जाई हो जाए तो ग्राहक आई जाए। आई जाए। चलिए नाम बता दिया। वीरेंद्र प्रसाद। रउआ का चाहता है? चाहत नहीं कि अगर पीछे हो जाए तो बहुत अच्छा रही, कहे के मतलब पीछे हाँ बहुत अच्छा रही, अगर पीछे हो जाए तो जाम लग रहा बा, पीछे जगह बाटे, पीछे चल जाए लोग तो उससे कोनो फर्क एथी नहीं पड़े के। सुनते नहीं कि 40 बरिस से हाँ 40 वर्ष से बालो, 40 हाँ 40 वर्ष से बालो हो जाए तो बहुत अच्छा रही, रास्ता क्लियर भी हो जाए, ऐसे कोनो दिक्कत केहू के ना आवे के चाहिए। ये सभे दुकानदारों बहुत तो ये बताई सर की मैंने तो इसमें विवाद का बा। अब विवाद यही में केहू बा और अड़चन लगा दल बालो, अड़चन लगा दल बालो, आपसी लड़ाई में हाँ, बस, बस। रउआ लोग के अच्छा रउए दुकान पर मानी रोज तो हतुक होत तो थोड़ा सा हाँ। नाला तो कस्टमरों हाँ थोड़ा हाँ सा हो जाए तो बहुत सुंदर बा, में केहू के आपत्ति ना होके के चाहिए, ना हो। ना होके के चाहिए। नाम बता दिए। सुमन कुमार जायसवाल।